न्यूज़ 36 के देखइया जम्मो दर्शक मन ला जय जोहार अउ स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। त चला आगू बढ़बो, आज के खबर मन ला विस्तार ले देखबो। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह मोदी सरकार के खिलाफ आयोजित नागपुर म प्रेस वार्ता म कहिस के रोजगार के अवसर ल मोदी ह खत्म कर दिहिस अउ अब तो रेल प्लेन मन ल बेचत हे, सब कुछ ल बेच डारही त लोगन कना रोजगार कहाँ ले रही? ये सब बात के बाद राजनीति गरमाइस अउ एमा पलटवार करत हुए पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह कहिस, जेन तलवा चाटे के राजनीति कर सकत हे, ओही कांग्रेस म रह सकत हे। कांग्रेस के परंपरा नीति गांधी परिवार के इर्द गिर्द ही हे। कांग्रेस सोनिया राहुल के अलावा कुछ सोच ही नहीं सकय।